Hi hello नमस्कार जोहार। तो फिर से एक नया वीडियो में स्वागत है। और आज मैं पहुँची बिसरा और सामने में है एक मेडिसिन स्टोर। तो रोज मन के बताए देख चाहना कि मोर 2 कि 3 दिन होते पूरा सर्दी और खांसी होते। तो आज जो है मेडिसिन लगे के लिए आया हूँ और वीडियो बनाए कर रहे मकसद रहे कि रोरे मन के बताए देख चाहत हो कि एखन बहुत ही सिचुएशन खराब आहे कोरोना के लेके ही। तो रोरे मन अगर काम नहीं पड़त है तो घर से ना बाहरी, और अगर बहुत ही ज़्यादा काम पड़त है तो रोरे मन मास्क लगाओ, हाथ में ग्लव्स लगाओ, और साथ साथ में सैनिटाइज़र करो, तभी जाए के बाहर। एकल बिल्कुल ना बाहर, काहे कि एखन इतना ज़्यादा मतलब फैलत है कोरोना, मतलब डेली सुने के लिए मिलत है। तो आज मैं यहाँ हूँ, यहाँ मेडिसिन लगे के लिए 2-3 दिन हो जाते, कुछ बुखार नहीं छूटत है। तो खाए के देखो पहले मेडिसिन, अगर मेडिसिन से ठीक हो जाए हम तो ठीक बात है, कि अगर नहीं हो तो कोरोना टेस्ट कराए पड़ी। तो एखन मैं पहुँचे बिसरा और आज है के शनिवार और यहाँ आज पूरा शटडाउन है, पूरा सब दुकान बंद है, सब बटे बंद है। तो बस देखिला जाए के का कहते हैं, टेस्ट कर रहा, टेस्ट नहीं इसमें चेकअप कर रहा है, तो मेडिसिन वेडिसिन लगेगा है और देखिला का होते और ज़्यादा उसन धुकाई के डायरेक्ट मैसेज देखा। और एक बात बता देता हूँ मैं, जितना खराब है उतना ही मतलब बीमार बढ़ी, तो डायरेक्ट मैसेज कोई बात अपने थोड़े सावधानी रखे का है। तो सबसे पहले मैं जान हुआ मेडिसिन स्टोर और यह के बिसरा कर जन की अच्छा कहल जाला medicine store, doctor में अच्छा है। तो मैं आई थी यहाँ से मेडिसिन लेके जाने और 2 दिन खाए के देखो ना। तो पहले जाना। Hi so finally मैं घर पहुँच गया और एखन मेडिसिन लेके आलो और इधर का मेडिसिन। तो सबसे इंटरेस्टिंग वाला बात बताऊँ रोरे मन के, तो मैं जब बिसरा पहुँच लो ओकर बाद मैं टेस्ट ले अंदर घुस लो, तो डॉक्टर सामने कुछ वजन वजन करके चेकअप उकअप करके कुछ मेडिसिन लिख दिलक। तो मेडिसिन में ठीक है और मेडिसिन मैं पेपर के धर के जहाँ मेडिसिन स्टोर है मेडिसिन स्टोर बटे गलो और इके देखा लो। और मन एक अंकल रहे और एक आंटी और मेडिसिन लिख के दिलाई। तो सबसे इंटरेस्टिंग वाला बात मैं रोना उनके बताऊँ, टोटल जितना भी मेडिसिन हलक उकर बिल बन रहे 850, 850 उमन कहना 850। तो मैं पूछला कि इतना बिल है, तो कहला 850। तो मैं कहला कि मोर तो इतना पैसा नखे कह के। तो फिर वो कहला कि ठीक है हले कितना पैसा है, तो फिर नौके पैसा कहला कहला 650 दे कह के, ठीक है। तो मैं 650 दे लो, लेकिन मैं देख लो यहाँ से जो मेडिसिन जितना भी दे रही हूँ वहाँ से कुछ भी मेडिसिन रिटर्न नहीं कर ला कि नहीं निकला ला। तो मोके समझ में नहीं आला कि वो का कहना मतलब मोके दया कर लग कि चुना लगा लग, समझ में नहीं आवत है। चलो कोई बात नहीं, बस मेडिसिन मिले दाम जितना भी लगे ऊपर से कोई वो नहीं, बस छूटे चाहिए। और एखन टाइम होते 1:30 और मैं घर कर अंदर में आहूँ। और एखन हमर गांव के सामने में एक फील्ड है, वो फील्ड में क्रिकेट चल है और 1:30 बजे थे दिन कर 1:30, मतलब भयंकर धूप। तो हमर जन हीरो मन है क्रिकेट खेल के लायक है, तो मैं जाऊँ एखन हुआ एक ब्लॉग वीडियो बनाऊँ और रोल के देखा कितना रोज में मन के कैसा लगेला और का जोश है खेले कर। तो चलो आज कर वीडियो ये वाला वीडियो के यहाँ से रखेला और नेक्स्ट जो क्रिकेट वाला वीडियो रही के ब्लॉग वीडियो अलग बनाऊँ। तो चलो आज कर वीडियो के यहाँ से रखेला और जो उनके फिर से लास्ट में है कहे चाहूँ कि देखो कोरोना बहुत भयंकर बढ़त है और घर में रहा, अच्छा रहा, स्वस्थ रहा। और बाहर जाता तो मास्क लगा के जरूर जावा। तो चलो बाय बाय, जोहार।